जोहार संगवारी हो, हमर YouTube channel CG comedy box RK Gautam ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और बेल आइकन के बटन ला साथ ही साथ दबाहू। आइए मैडम, आइए, हमर छत्तीसगढ़ के पावन धरा म आप मन के स्वागत हे। भागत हे? अभीच्चे नइ से? अभीच्चे न भागत हे? भागत नइ हे रे भैरा गतर। स्वागत हे, स्वागत। अइसे का? हाँ, चल, चल। चलबो, चल तो। मैडम जी, मैडम जी, आप मन मुंबई से छत्तीसगढ़ में आए हव, कोई तकलीफ थोरे होइस हे? नहीं, नहीं, कोई तकलीफ नहीं हुआ। मैडम जी, हमर छत्तीसगढ़ के सब कलाकार मन के भाग जाग गे मैडम जी, आप मन जेन मुंबई से हमर कलाकार मन के इंटरव्यू ले ला। हाँ, ठीक, ठीक, ठीक। काय दे बर आए भाई? अरे दे बर नहीं भाई, इंटरव्यू ले बर, इंटरव्यू। तैं अतेक काबर चिल्लात हस कान मेर गा? मैं भैरा उरा हूँ। हाँ रे भाई, तैं भैरा नइ अस गा, मही भैरा हूँ। ले चल, चली। चल। जल्दी चलो ना यार, ये क्या तमाशा है? मैडम जल्दी में है। आइए मैडम, आइए मैडम, आइए सर, हमर मन के ऑफिस में आप मन के अगोरा होवत हे सर। आइए सर, आइए सर। हाँ, हाँ, ठीक है, चलो, चलो, चलो। हाँ, ये छत्तीसगढ़ है ना। आइए सर, बैठिए सर, बैठिए। यहाँ गर्मी बहुत ज्यादा है सर, एसी वगैरह नहीं है क्या? ये छत्तीसगढ़ है मैडम, यहाँ कहाँ एसी? एसी नहीं मैडम, यहाँ देसी मिलता है, देसी। क्या? देसी। अरे हीरो ऐसा होता है रे, अरे हीरो ऐसा होता है रे। अरे हीरो ऐसा होता है रे। अब गोलू का करत हे? भागे का साले? हैं? साले भोंदू करत का हे? जाके देखे जाए। ए भोंदू, का करत हस तैं? मैं? हाँ? मैं हीरो बनत हँव भैया, हीरो। का गली में नाचे कूदे में हीरो बन जबे? हीरो तो मैं बनत हों, देख। मुंबई से मैडम आ हे, मैडम। इंटरव्यू देवा का था मैं। महू हीरो बनना हे भैया, ले न महू ला हीरो बना दे, तोर हाथ पाँव जोड़त हों भैया। हाथ पाँव मत जोड़ तैं हा। जा, इंटरव्यू देवा का, तहूँ बन जाबे हीरो। इंटरव्यू? हाँ। सुन ना भैया, हाँ। इंटरव्यू में का का पूछथे? अरे साहब ह पूछथे, एकदम सरल सरल रहिथे, एकदम नॉर्मल। ओला तैं इजी बता डरबे। अउ मैडम के जवाब ला दे देबे ना, तहन तैं बन गेस हीरो। तो सुन ना भैया, हाँ। ए मैडम ह का का प्रश्न पूछथे, एक कन बता न भैया। अरे एकदम सरल हे, सरल, एकदम इजी, सरल। सरल सरल कहिबे धुन कुछ बताबे? चल बता। पहले पूछिस, आप कलाकारी कब से कर रहे हो? मैं फट ले बता देंव। सन 2000 से प्रयास करत हूँ, अभी तक के प्रयास जारी है, फेर सफलता नहीं मिलिस कहिके। अउ का पूछिस भाई? तो सुन, चल बता। आ बैठ। तहूँ ह यार, एक कन बात ला बताए बर इहाँ ले उहाँ घुमा डरेस, अपन घर तक ला डरेस। अरे ले ना सुन त बतात हों का पूछिस तेला। ले बता, का पूछिस तेला? पूछिस मोला, कलाकारी में कुछ प्रमाण पत्र है? बता देंव फट ले। कैसे बताए? ऊपर हाथ फेंक फेंक के बता देंव, अच्छा कही कहिके। अच्छा। एक ठन ला परछी म बंधवा के टांग दे हों। हाँ। दू ठन ह रायपुर में हे अउ तीन ठन आने वाला हे कहि देंव। अरे वाह, एक नंबर। अच्छा वाह, सरल सरल प्रश्न पूछथे यार। अउ का पूछिस? वो पूछिस। हाँ। यहाँ रुकने का अच्छा व्यवस्था कहाँ है, पूछिस। तैं का कहे तहन? मैं कहेंव, इधर उधर कहाँ घूमोगे मैडम, मेरे घर चलो, एक पलंग खाली है, कहेंव। अच्छा। मैडम अउ सर एकदम खुश हो गए। अरे वाह। हाँ। एक नंबर जी। हाँ। रहा, लिखन दे। हाँ, हाँ। ओकर बाद तहन का पूछिस भाई? का होइस? सर अउ मैडम एकदम खुश हो गए। तैं कहे तहन? हाँ। अच्छा। वो बोलिस, नहीं लगता कहिस। हाँ, हाँ, हाँ। अउ बोलिस, चलो हमारे साथ, हमारे साथ होटल में रुकना बोलिस। मैडम मन कहिस हे? हाँ, मैडम मन बोलिस। तैं का कहे त जी? मैं कहेंव, हमर सौभाग्य कहाँ मैडम, आपे मन ला मुबारक हे कहेंव। अच्छा। हाँ भाई। अउ का पूछिस भाई? अउ का पूछही यार? अतके तो हे, इंटरव्यू देवा का, हीरो बन जा। ठीक है, अभी मैं तुरंत जावत हूँ अउ इंटरव्यू देवा के आवत हूँ अउ हीरो बनत हूँ। हाँ। यहाँ गर्मी बहुत ज्यादा है सर, एसी वगैरह नहीं है क्या? ये छत्तीसगढ़ है मैडम, यहाँ कहाँ एसी? एसी नहीं मैडम, यहाँ देसी मिलता है, देसी। क्या? मैं कमीना मैडम। ये साला कहाँ से नमूना आ गया? हीरो बनना है सर, हीरो। अच्छा, अच्छा, इंटरव्यू दिलाने आए हो? क्या नाम है? काखर? क्या बोल रहा है, समझ नहीं आ रहा है। सबो ला इकट्ठा बताहूँ कहाथे सर, आगे अउ पूछो। Oh, I see. Your caste? का किथे यार? तोर जाति ल पूछत रे, जाति। अच्छा, जाति। हाँ। टूरा जात। अच्छा, कहाँ तक पढ़े हो? मेरे को पूछा साहब, मैं यहाँ से रायपुर तक पढ़ा हूँ। ये कैसे? देखो साहब, मैं गांव में पढ़ रहा था, हमार दादा खाने कमाने रायपुर चला गया। महूँ मोर दादा के संग रायपुर गया। रायपुर में मैं दूसरी कक्षा पढ़ रहा था और जैसे मैं रायपुर में पढ़ रहा था, हमारे डोकरी दाई को तबीयत बीमार पड़ गया। उनको देखने के लिए हमारे दादा रायपुर से गांव लहुट के आ गया। गांव में आया, अढ़ाई कक्षा को गांव में पढ़ा और जैसे हमारे डोकरी दाई को सूजी पानी लगा, हमारे डोकरी दाई वहाँ टन्नक हो गया। जैसे टन्नक हुआ, हमारे दादा फिर रायपुर चला गया। मेरा दिमाग खराब हो गया। गांव में पढ़ा, रायपुर में पढ़ा, मेरे को असकट लगा, मैं पढ़ाई को पूरा छोड़ दिया। अरे यार, क्या बोला, मेरा दिमाग खराब कर दिया यार। मैडम जी। हाँ सर। ये मेरे पाले नहीं पड़ रहा है, आप ही इनसे सवाल कीजिए। जी सर। अरे, अब मैडम के पारी आगे, कन्नेखी देखे लगही, लिखे हों तेला। पूछो मैडम, पूछो, पूछो। ठीक है सर, मैं प्रश्न पूछती हूँ इनसे। पूछिए। तुम्हारे बाल बच्चे हैं कि नहीं? ऐसे तो मैडम सन 2000 से प्रयास जारी रहिस हवे, अभी ले प्रयास करते हों, फेर सफलता नहीं मिले हवे। लगता है इसका परवरिश ठीक से नहीं हुआ है। इसका पिताजी है कि नहीं है? तुम्हारे पिताजी हैं? मैडम, एक नहीं, फोटो बांध के घर के परछी म टांग दिए हूँ। दू ठन रायपुर में है और तीन ठो आने वाला है। No, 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 no. पता नहीं सर, इसकी वाइफ कैसे इसके साथ दिन गुजारती होगी। पता नहीं मेरे नसीब में क्या है। इधर उधर कहाँ जाओगे मैडम, हमारे घर चलो ना, हमारे घर एक ठो खटिया रीता है। ये क्या बोले जा रहा, बेवकूफ, पागल हो क्या? अइसन हमर सौभाग्य कहाँ मैडम, आपे मन ला मुबारक हो। अरे बेवकूफ, हीरो बनने चले आए हो? नकल करने के लिए ना अकल की जरूरत पड़ती है, अकल। और पढ़ाई तो किए नहीं हो, कहाँ से अकल आएगा? आप सभी से हाथ जोड़कर निवेदन करती हूँ, अपने बच्चे को पढ़ाना ना भूलें। सरकार भी हमारी मदद कर रही है।